चिन्योटी बेड MDF शीट के अंदर बना हुआ डी को पेंट करने का तरीका मैं आज आपको बताऊंगा कैसे इसको डी को पेंट किया जाए। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम मेरे प्यारे दोस्तों, आप देख रहे हो मेरा यूट्यूब चैनल 3D अदनान समी पॉलिश। तो जी जनाब, ये आप बेड ड्रेसिंग देख लें। पहले नंबर पे ये कोरा बेड ड्रेसिंग है, इसको हम पहले नंबर पे जला लेंगे स्कोप की मदद से। इसको जलाने का मसला ये है कि फ़ायदा ये है जलाने का, जो लिसानी का MDF का जो बूर वगैरह होता है वो ख़त्म हो जाएगा। इसके ऊपर फिलिंग वगैरह करेंगे या अस्तर लगाएंगे, उसकी सफाई आएगी बहुत ज़्यादा। तो ये मैं अब इसके ऊपर लगा रहा हूँ पानी वाला अस्तर। बेड को पहले हमने अच्छी तरह से जला लिया। जलाने के बाद अब मैं पानी वाला अस्तर लगाऊंगा। पानी वाला अस्तर आपने लगाना है धूप में। अगर आप जितना ही धूप में लगाओगे उतना फ़ायदा होगा, क्योंकि ये जल्द सूख जाएगा। तो जब ये सूख जाएगा तो नीचे जो शीट वगैरह होगी वो फूलेगी नहीं, तो अस्तर भी अच्छा लगेगा और सफाई भी आएगी। और अस्तर लगाने के दो हाथ, मसलन एक हाथ लगा लें और आधे घंटे का रेस्ट देकर आप फिर से दूसरा हाथ लगा सकते हो। जितनी भी आप पानी वाले अस्तर की भराई करोगे उतनी ही अच्छी बेस बनेगी। और मेरे प्यारे दोस्तों, पानी वाला अस्तर कैसे बनता है, इसके अंदर क्या मटेरियल डालना पड़ता है, वो भी मैंने इसी यूट्यूब चैनल के ऊपर वीडियो अपलोड कर दी है कि पानी वाला अस्तर बनाने का तरीका, कैसे अस्तर मसलन बनता है और कौन से केमिकल इसके अंदर डालने पड़ते हैं। तो वो भी इंशाल्लाह इसी चैनल के ऊपर आप देख सकते हो वीडियो, पानी वाला अस्तर बनाने का तरीका। तो ये पानी वाला अस्तर आपने अच्छी तरह से लगा लेना है, और लगाने के बाद मैं आपको इसकी फिलिंग करने का तरीका भी बताऊंगा। मैं कौन सी मसलन पुटीन वाल पट्टी इस्तेमाल करता हूं वो भी मैं आपको बताऊंगा। तो मेरे प्यारे दोस्तों, ये आपने जहन में रखना है कि अस्तर जो लगाना है, लगाना लाजमी धूप में है। तो जी जनाब, अब अस्तर मेरा जो है खुश्क हो चुका है, तो इसके ऊपर हम करेंगे फिलिंग। ये जो टक्कर आप देख रहे हो चीबोर्ड की टक्कर है, जो ऊपर काम है वो MDF शीट का है, जो फूलों का काम किया हुआ है। तो जी जनाब, इसकी हमने अच्छी तरह से भराई करनी है। तो आपने एक हाथ भराई का कर लेना है और तकरीबन आधे घंटे का या 10 मिनट का इसको रेस्ट देना है। रेस्ट देने के बाद फिर भी आप दूसरा हाथ टक्करों के ऊपर भर सकते हो, लगा सकते हो पुटीन का। तो सामने फ्रंट के ऊपर जो MDF है उसके ऊपर पुटीन का एक एक हाथ लगेगा, और जो साइडें हैं, जो मसलन कीबोर्ड की टक्कर वगैरह है, उसके ऊपर दो हाथ लगेंगे फिलिंग के। तो जी जनाब, ये मैंने पहले फिलिंग कर ली। उसके बाद 150 नंबर वाले रेगमाल से, पट्टे वाले रेगमाल से इसकी अच्छी तरह से रगड़ाई करेंगे। तो मेरे प्यारे दोस्तों, आप जितनी ही अच्छी फिलिंग करेंगे और जितनी ही अच्छी आप रगड़ाई करेंगे उतनी ही अच्छी माशाल्लाह बेड ड्रेसिंग की जो है ना नीचे बेस बनेगी। यही मैं तो आपको सैंपल के तौर पे ये इसके मसलन बेड ड्रेसिंग का समझा रहा हूँ। अगर आप इसके अंदर दरवाजे करना चाहते हैं या और भी फर्नीचर करना चाहते हैं तो इंशाल्लाह इसी तरह आप कर सकते हो। ये एक सस्ता तरीन तरीका है। तो कुछ दोस्त कहते हैं कि भाई पानी वाला अस्तर जो है ये इसका मियार नहीं है। नहीं मेरे प्यारे दोस्तों, इसका मियार है। अगर आप इसके अंदर मसलन अच्छे से बनाया जाए तो वो मैंने इसी यूट्यूब चैनल के ऊपर वीडियो अपलोड कर दी है, वो देख सकते हो पानी वाला अस्तर कैसे बनता है। तो जी जनाब, अब मैं इसके ऊपर लगाऊंगा प्रेमर भी बनाने का तरीका मैंने अपलोड किया हुआ है इसी यूट्यूब चैनल के ऊपर के प्रेमर कैसे बनता है। तो जी जनाब, प्रेमर आपने एक एक हाथ लगा लेना है, दूसरा हाथ तकरीबन 10 मिनट का या 20 मिनट का रेस्ट देकर लगाना है। जितना भी आप कलर का रेस्ट देकर लगाओगे तो उतनी ही सफाई आएगी और उतना ही काम अच्छा होगा। तो ये मैंने पहले हाथ एक लगा लिया, अब मैं दूसरा हाथ प्रेमर का लगाऊंगा। तो दूसरा हाथ प्रेमर का लगाने के बाद इसके ऊपर जो गोल्डन कलर है वो भी मैं आपको लगाने का तरीका बताऊंगा। तो मेरे प्यारे दोस्तों, मैं आपको बार बार ये बता रहा हूँ, तो गोल्डन जो मसलन जो प्रेमर है, आपने प्रेमर लगाने के बाद इसके ऊपर आपने रफ लाजमी लगाना है नाटन वाले रेगमाल के साथ। ये मैंने नाटन वाले रेगमाल के साथ इसको रफ लगाने के बाद इसके ऊपर लगाऊंगा गोल्डन कलर। तो गोल्डन कलर भी इसी यूट्यूब चैनल के ऊपर मैंने अपलोड की हुई है वीडियो के गोल्डन कलर कैसे बनता है। तो जी जनाब, ये इसका भी उसी तरह तरीका है जैसे प्रेमर मैंने लगाया। मसलन एक हाथ लगाने के बाद आपने रेस्ट देना है, दूसरा हाथ फिर आपने लगाना है 10 या 20 मिनट के बाद। ये गोल्डन कलर जो है इसका नंबर भी मैं आपको बता देता हूँ, K78 इसका नंबर है कलर का।
یہ پاؤڈر والا گولڈن نہیں ہے، یہ پینٹ والا گولڈن ہے۔ مثلا ڈیکو پینٹ کے اندر جو گولڈن کلر ملتا ہے تو یہ وہ والا کلر ہے۔ تو جی جناب یہ میں اچھی طرح سے آپ کو لگانے کا طریقہ بھی بتا رہا ہوں، اور لگانے کے بعد اس کے اوپر آپ نے اچھی طرح سے لیکر لگانا ہے۔ لیکر لگانے کے بعد اس کے اوپر میں انٹیک وغیرہ لگاؤں گا۔ تو اگر آپ ویڈیو پوری دیکھو گے تو آپ کو ساری سمجھ آ جائے گی کہ میں کیسے کام کرتا ہوں، اور یہ سستا ترین کام ہے۔ تو میرے پیارے دوستو اس کے اوپر میں نے پہلے لیکر لگا لیا، مثلا کلر پہلے گولڈن کا لگایا، گولڈن کا کلر لگانے کے بعد اس کے بعد میں نے لیکر لگایا۔ لیکر لگانے کے بعد اس کے اوپر میں اب لگا رہا ہوں جو انٹیک وغیرہ ہے اس کی شیڈنگ کرنی ہے۔ اس کا جو کنٹراسٹ ہے وہ انٹیک ہے۔ پھولوں کے اندر جو ہے انٹیک لگا دوں گا، اوپر سے میں صفائی کر لوں گا۔ صفا کرنے کا بھی طریقہ میں آپ کو بتاؤں گا۔ تو میرے پیارے دوستو آپ نے انٹیک لگانے کے بعد آپ نے تقریباً اس کو 2 گھنٹے ریسٹ لازمی دینا ہے۔ 2 گھنٹے کے بعد یہ خشک ہوگی ایل ٹوب، اور پھر آپ نے اسی طرح فوم کے ساتھ آپ نے صفائی کر لینی ہے اوپر سے۔ آپ دیکھ رہے ہوگے کہ جب میں اوپر فوم لگا رہا ہوں تو نیچے سے جو گولڈن کلر ہے وہ صاف نظر آ رہا ہے۔ صاف نظر کیوں آ رہا ہے؟ کیونکہ اس کے اوپر میں نے پہلے لیکر لگا دیا تھا اچھے سے۔ تو پیارے دوستو یہ میں نے انٹیک صاف کر لی۔ تو اگر آپ انٹیک کے اوپر شیڈنگ وغیرہ بھی کرنا چاہتے ہیں تو کر سکتے ہیں، لیکن میں نے اور زیادہ شیڈنگ نہیں کی، میں نے صرف بیرون انٹیک کا ٹچ دیا۔ اس کے بعد میں اب لگا رہا ہوں ہارنر سیٹ۔ تو ہارنر بھی بنانے کا طریقہ میں نے اسی چینل کے اوپر اپلوڈ کیا ہوئے، تسلی سے میں نے بتایا کہ اس کے اندر کیا کیمیکل ڈالنا پڑتا ہے، ہارنر کیسے بنایا جاتا ہے، اور اس کے اندر کیا کیا چیز مثلا کس طریقے سے ڈالنی چاہیے ہارنر کے اندر۔ تو وہ بھی میں نے اسی چینل کے اوپر انشاءاللہ اپلوڈ ویڈیو کر دی ہے، آپ دیکھ سکتے ہو۔ تو جی جناب یہ میں نے ہارنر لگا دیا۔ آپ نے ہارنر بھی ایک ہاتھ لگانے کے بعد تقریباً آدھے گھنٹے کا ریسٹ دینا ہے۔ دوسرے گھنٹے مثلا آدھے گھنٹے بعد آپ نے پھر دوبارہ دوسرا ہاتھ لگانا ہے۔ تو جی جناب آپ دیکھ سکتے ہو چمک کتنی پیاری آ چکی ہے ہارنر کی۔ تو میرے پیارے دوستو اگر آپ میرے چینل کے اوپر نئے ہیں تو پلیز سبسکرائب بھی کر دینا اور بیل آئیکن بھی دبا دینا، تاکہ میری ہر نئی آنے والی ویڈیو آپ تک آسانی تک پہنچتی رہے۔ تو جی جناب یہ سٹیبلوں کے اوپر جو ماربل ٹیکسچر بنا ہوا ہے اس کی بھی میں نے ویڈیو علیحدہ اپلوڈ کر دی ہے اسی چینل کے اوپر۔ تو جی جناب جس بھائی کو بھی میرا کام اچھا لگے تو پلیز کومنٹس میں لازمی بتانا۔ اس ویڈیو کی اجازت، اگلی ویڈیو میں ملتے ہیں، اللہ حافظ۔